अस्सलाम वालेकुम संगत, उम्मीद आहे ख़ुशि आबाद हूंदो। अॼु सोचियो तव्हांखे हिकिड़ो नंढिड़ो पंहिंजो हाउस टूर करायां। मुंहिंजो पंहिंजो त न आहे, पर मां इहो बुक करायो हो हिते अचण खां पहिरियां। ऐं तव्हांखे मां ॿुधाईंदमि इहे अपार्टमेंट या इहे होटल्स कीअं बुक कराइबियूं आहिनि। स्पेशली अपार्टमेंट्स, होटल त अगोडा ऐं booking.com त थी वेंदी आहे। त हीअ का स्पॉन्सरशिप न आहे, मां को एतिरो वॾो कॉन्टेंट क्रिएटर न आहियां जो मूंखे एतिरा वॾियूं कंपनियूं स्पॉन्सर कनि। उहो आख़िरी में तव्हांखे ॿुधाईंदमि इहे शयूं कीअं थींदियूं आहिनि। सभिनि खां पहिरियां तव्हांखे घर था घुमायूं, को ब्लॉग श्लॉग न आहे, सिंपल हाउस टूर आहे। असां गॾु इहा मेन स्ट्रीट, ठीकु आहे, लुजसदाल जी। ऐं हीअ गैरेज आहिनि गाॾी बीहारण जा। हीअ गाॾी बि बुक कराई, उहा बि ऑनलाइन कराई, उहा तव्हांखे ॿुधाईंदासीं। सो हीअ आहे गैरेज गाॾी बीहारण जो। उनखां पोइ हीअ आहे पार्क, हिते ॿारनि जा झूला शूला आहिनि, ठीकु आहे संगत। हीअ आहे घरु, सॼो मुंहिंजो न आहे, मुंहिंजो सिर्फ़ु इहो हेठि पोर्शन आहे। हीअ पोर्शन मां सॼो तव्हांखे विज़िट नथो कराए सघां, छो मुंहिंजो न आहे बिल्कुलु। सो इहो था विज़िट करायूं। विज़िट इन करे थो करायां त इलाही ख़ूबसूरत घरु आहे, ठीकु आहे। ॿाहिरां तव्हांखे शायदि न लॻे, अंदरां ॾाढो ख़ूबसूरत घरु आहे। मां चवां तव्हांखे घुमायां ऐं तव्हांखे इहो ॿुधायां की इहे कीअं ॻोल्हिबा आहिनि, ठीकु आहे संगत। कयूं था हीअं लॉक। संगत हीअ आहे एंट्रेंस में हिते विंडो आहे, हिते कपिड़ा वग़ैरह टंगण जी जॻह, ठीकु आहे। ऐं मुंहिंजे ख़्याल सां हीअ का स्टडी टेबल आहे, ॿारु पढ़े थो, करे थो। हितां थी विया इंटर, ठीकु आहे संगत। इंटर थियण खां पोइ सिधो ई वॾो लॉन्च आहे, लॉन्च आहे, ठीकु आहे। इलाही ख़ूबसूरत लॉन्च आहे, तव्हां ॾिसंदव न, हर हिकु शइ पंहिंजी परफेक्ट जॻह ते आहे। सोफ़ा ॾिसो, हीअ टेबल ॾिसो, हुनखां पोइ कारपेट, छा कॉम्बिनेशन आहे संगत। इंटीरियर डिज़ाइनिंग इन खे चइबो आहे, इंटीरियर डिज़ाइनिंग। माण्हू कराईंदा आहिनि पंहिंजे घरनि में, पाकिस्तान में, ख़बर न पवंदी अथनि, ख़र्च बि वॾो कंदा आहिनि फज़ूल। नादिर अली जो तव्हां पॉडकास्ट ॾिसो, पोयां लाइटूं लॻल हूंदियूं, उसके थर्ड क्लास। माना इंटीरियर डिज़ाइनिंग लाइ बि न हिकिड़ो कॉमन सेंस खपे। हालांकि एतिरो को ख़ासि को कलर न आहिनि थियल, सिंपल कलर आहे। इहा LED, हितां बि 3 विंडोज़ आहिनि, इहे बंदि थींदियूं आहिनि, ठीकु आहे। सोफ़ो आहे, टेबल आहे, डाइनिंग टेबल आहे, मां चई सघां थो। ऐं हेॾां इहो शेल्फ आहे, हिन में किताब बि रखे सघिजनि था, शो पीस बि रखे सघिजनि था, ठीकु आहे। उनखां पोइ हेॾे हलूं सिधो स्ट्रेट त हीअ किचन आहे। किचन बि ॾिसो केॾी ख़ूबसूरत आहे, सोभर आहे, ठीकु आहे। हीअ हीटर लॻल आहिनि, इंटर हीटिंग सिस्टम हूंदो आहे यूरोप में, थधि घणी पवंदी आहे। हीअ फ्रिज आहे, हेॾां माइक्रोवेव ओवन आहे, ठीकु आहे। फ्रिज आहे, उनखां पोइ हीअ छा चइबो आहे, डीप ओवन चइजे, छा चइजे। हीअ चुल्हो आहे, इलेक्ट्रिक चुल्हो, ठीकु आहे। संगत हिते प्लेटूं श्लेटूं, ठीकु आहे। हीअ थियो किचन। उनखां पोइ वॉशरूम तव्हांखे थी रहा। हीअ शायदि पोइ घर खे गरम करण लाइ, रखण लाइ हूंदो न आहे। उनखां पोइ हीअ आहे वॉशरूम। जीअं वॉशरूम एंटर थींदो त हीअ आहे कमोड, हीअ आहे वॉशिंग मशीन, हीअ बाथ वठण जी जॻह, हीअ आहे वॉश बेसन, इहो आहे मां, ठीकु आहे। तव्हां हिते ॾिसंदव बॉडी वॉश वग़ैरह, शैम्पू, हिते ॾिसंदव हेयर ड्रायर, हिते एसेसरीज़। इहो आहे वॉशरूम, सिंपल सोभर। उनखां पोइ ॿाहिरि निकिरंदासीं, सिधो त हाणे हलूं बेडरूम तरफ़। इहो आहे बेडरूम, छा त ख़ूबसूरत बेडरूम आहे, तव्हां ॾिसंदव। बेडरूम में हिते विंडो आहे की लॻल, जेकी ॿाहिरियों व्यू थी ॾे। मथे 3 पोर्ट्रेट पिक्चर्स आहिनि, ठीकु आहे। हीअ आहे बेड, हेठि कारपेट ॾिसो संगत। हिते बि हीटिंग सिस्टम आहे, ठीकु आहे, घर खे गरम करण लाइ। कलर चेक कयो संगत, भित जो कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन चेक कयो, कॉन्ट्रास्ट चेक कयो। हिन सां बेडशीटूं वग़ैरह पयूं आहिनि हिन में बि। सिंपल बेडरूम आहे। हिते लाइट जो लैंप आहे, 2 ॼणा सुता पिया आहिनि। हीअ जाॻे थो, हिकु कमरा जाॻे थो त हीअ पंहिंजी लाइट खोले सघे थो, हुते पढ़ी सघे थो, ऐं ॿियो आराम सां आराम करे सघे थो। हिते मोस्टली न वार्म लाइट्स यूज़ थींदियूं आहिनि, लाइट कलर, लाइट ऑरेंज। हिन जो मक़सदु इहो आहे की हीअ थधा हूंदा आहिनि न मुल्क,
त ही अछियूं लाइटूं प्रिफर न कंदा आहियूं, हीअ सम्झंदा आहिनि की थधनि जेकी ऑरेंज लाइटूं आहिनि इहे थोड़ी गरम रहंदियूं आहिनि, गरम रखंदियूं आहिनि घरनि खे। सो इहो आहे सिंपल घर। अगरि इहे घर किथां फाइंड थींदा आहिनि? तव्हां पंहिंजे घर वेही पाकिस्तान में वेही करे केॾे ट्रैवल था कयो कंहिं बि कंट्री में, त तव्हां घर वेठे पाकिस्तान में वेही करे बि इहो सुठो घर फाइंड करे सघो था। मां इहो फाइंड कयो, एप्लीकेशन आहे Airbnb। Airbnb दरअसल ईअं चइजे तव्हां बि इंस्टॉल करे सघो था ऐं तव्हां बि पंहिंजो घर रेंट ते ॾेई सघो था। टूरिज़म घणो आहे त Airbnb ते तव्हां पंहिंजो घर रेंट ते ॾियो, उते तव्हां पंहिंजे घर जी पिक्चर्स हणो ऐं उनखां पोइ रेट लिखो की मां हीअ रेट ते मां घर ॾेई सघां थो। ईअं ई तव्हां उते घर फाइंड बि करे सघो था, जेका माण्हू घर रेंट ते रखनि था, Airbnb ते रखनि था, तव्हां उहो फाइंड करे सघो था। लोकेशन लिखो, टाइम लिखो, केतिरे टाइम खां केसीं ताईं तव्हां हूंदव स्टे कंदव, त पोइ तव्हां ऑनलाइन पेमेंट थी वेंदी क्रेडिट कार्ड ज़रिए ऐं तव्हांजो आहे उहो बुक थी वेंदो। जीअं होटल बुक थींदियूं आहिनि ईअं ई Airbnb ते अपार्टमेंट बुक थींदा आहिनि, माण्हुनि जा पंहिंजा पर्सनल अपार्टमेंट। उते घर जा मालिक बि रहंदा आहिनि ऐं उहो कुझु पोर्शन रेंट ते ॾेई छॾंदा आहिनि। तव्हां ॾेखारियो न घर केॾो वॾो हो, त सिर्फ़ु हीअ पोर्शन जेको आहे हिननि जो रेंट ते आहे। सो इहो आहे, केॾे बि ट्रैवल कयो Airbnb खे यूज़ कयो ऐं सुठो घर तलाश कयो, सुठी लोकेशन ॾिसो की सुपर मार्केट्स वेझो आहिनि न आहिनि। सो इहे कुझु आहिनि टिप्स। उमेदु आहे घर वणियो हूंदो। मां बि हिते महीनो खणी आहियां, वरी घर चेंज कंदुमि छो हिन खां पोइ बुकिंग न हुई हिन घर में। त ठीकु आहे, असां गॾु साकिब कीरियो खे ॾियो इजाज़त। ख़ुदा हाफ़िज़।